आ गया। हाँ बेटा, जींदा रह बेटा, बैठ जा। और सारा कुणबा ठीक सै? हाँ, ठीक है। और खेती बाड़ी? खेती बाड़ी सब ठीक है। अच्छा, ले मैं चाह पाणी पहुंचवा दूं। पहुंचवा दो। ठीक सै बेटा। वो चाह पाणी तै उसने कह दे, तैयार हो जाएगी। आ बेटा, ठीक सै बेटा, कहूँ सूं, कहूँ सूं। ठीक सै। ले बेटा, पाणी पी ले। और तेरा बाबू ठीक सै? बाबू ठीक सै माँ जी। और तेरी माँ? माँ भी ठीक है। अच्छा, ठीक सै, तो बेटा रोटी पाणी बणवा दूं मैं? रोटी पाणी रहण दो, खा पी के चाल जागा। ए बेटा, ये तो सोण हो सै, बणा देंगे, कुछ वार ना लागे। उसने वो तैयार हो लेगी, कह दी। ठीक सै बेटा। उरे ना लाडो। के बात होगी माँ? हाय बटेऊ तो छोटा आ रहा सै, अर वा तो तेरे मामा के जा रही सै, अर बेबे मामा के ना भी जा रही हो, तब ये 2 साल की में तो गुंजाइश सै, वा तो बालक से कोन्या घाली जा। मेरे तो ख्याल में धाना में फंस रहा बड्डा बटेऊ, वो ज्यां तै ना आया। अर बेटी तू तैयार हो ले, के हो गया, देवर लेण आ गया तो भाई तो उसका ए सै। आए माँ, फिर मैं जाऊं? और बेटा, इब तू न्यू बता, रिश्तेदारी होगी, अर तै बेबे उसने के काम होया है तो छोटा घाल्या है, हैं? आपस में न्यू ए चाल्या करे। चाहे वो लेण आवे, चाहे वो, बात तो बराबर सै। जाऊं फिर मैं। ए बेटी, काम का टाइम सै, न्यू भी देख ले, हैं? टाइम हो तो वो ही ना आ जाए, खोंडा का कुछ काटणा नहीं होता। मेरा जाण नै जी कोनी करता, तन्ने छोड़ के। ए बेटी, देख, जी तो किसे का भी ना करया करे, मैं भी तो आ रही सूं, और भी तो आ रही सै, या तो रीत सै बेटी। माँ। छोरी है ना, घरां राखण की चीज नहीं होती, होती तो कोई घालता ही कोनी। माँ, तमने तो एकदम अड़ास ला दी कती, जा, जा, जा। ए बेटी। जाण नै जी करेगा। सुण, के बेरा था के बटेऊ आण खड़्या होगा, अर बेटी वो तो तगाजा ला रहा, तगाजे तै तैयार हो ले। बिना तगाजे तैयार कर दो, रोटी पाणी की भी नाटै वो तै। अच्छा है माँ। हाँ, तैयार हो ले बेटी। भूंडा मुंह ना बणावै लाडो। ठीक सै माँ। चल, तैयार हो ले। पाणी पीओगी के? ये म्हारे नलके का बहुत मीठा पाणी सै इसका। ये नलके का ना, लोए धोरे का गामां का बहुत बढ़िया मीठा पाणी है। ये कुई की वजह तै घणा ठंडा रहा, पहला ये कुई का रहा करता बढ़िया पाणी। क्यों बोलती ना, बात ना, हैं? कुछ तो बोल ले। के बोलूं जी, न्यू बताओ। ले प्या दे। चला ले, के कती चालता भी कोन्या के, ये भी इतना तेज लागी चलाण। अरे यो ले ना, टायर ले यार, के को गाम का है। देवर तै तो करया करे ना होला। देवर तै? हाँ, आप देवर तो लागे मेरे। तुम मीनाक्षी कोन्या? ना, मैं तो रेखा हूँ। पाणी प्याओ थे। पी लिया पाणी। क्यों हो गया जी, न्यू बताओ। तू छोटी कोन्या? मैं बड्डी हूँ, छोटी तो घणी छोटी है, 1-2 साल पाछे खंदाऊंगी, मेरी माँ कहवै थी। फिर 1-2 साल में तो अपणे आली नै लेण गया था, तन्ने लेण गया था। फिर वा घणी छोटी थी, और तब मैं खंदा दी मेरी माँ ने। मेरे तो सारे अरमान मार दिए, पड़ी रही, मैं ना लेके जाऊं तन्ने अपने घरां। क्यूकर, मैं कित जाऊंगी, न्यू बताओ, मन्ने तो क्याहें का कुछ बेरा। मन्ने ना बेरा, जा अपने घरां जा उल्टी, मैं ना लेके जा तन्ने अपनी गेला गाम में बड़ूं। क्याहें का भी ना बेरा आड़ै, न्यू बताओ, मैं कित जाऊंगी? थारे घरक्यां ने मैं पाया फद्दू बनाण ने, हैं? फद्दू के बनाया मैं? मैं अपनी आली ने लेने गया था, मेरा बड्डा भाई अपनी वो तो लेण ना जानता, मैं कहा ले चल, मैं कहा अपनी आली ने मैं ले आऊं। फिर मैं तन्ने शर्मा मारूंगा। कोई ना, घरां ले जाके। घरां ते चाल लो, आड़े क्यों सबने दिखाण लाग रहे हो रोला? देखे जाएंगे, मन्ने कोई मतलब ना सै तेरे ते। मेरे पाछे पाछे कित आवे है? घरां चालूंगी मैं आपकी गेल्या। मन्ने लेके जा। मैं तो गेल्या चालूंगी, मैं आड़े कित जाऊंगी, मैं बताऊं तो क्या है, बिना बेरा। अपने घर की राही हो ले, परे ना राही सै, ठीक सै? ना, ये तो सासरे आई हूँ, सासरे जाऊंगी, मैं तो घरां चली। क्यों, देखी कोनी तन्ने राही आंती, ना? हाँ, मन्ने के देखा, मैं तो घूंघट में थी, मन्ने तो कुछ भी ना देख्या। यू घूंघट ने पहला खोल लेती, देख लेती, मन्ने भी दिख जाती। इब खोल्या यू घूंघट, इब भी जब मरी तो तू नाक कटवा दे है। चालो, चालो। मोटरसाइकिल पे बैठने की जरूरत नहीं सै, ठीक है? ना, मैं कित रहूंगी, न्यू बताओ। पहली मन्ने नहीं बेरा, मैं देख हाथ जोड़ू हूँ, मैं नहीं लेके जा सकता तन्ने अपनी गेला गाम में। थोड़ी सी दूर आ गया, न्यू बताओ, गाम आ गया, गाम आ गया, थोड़ी सी दूर और रह गया होगा, ले चालो ने। असल में म्हारे गाम में तो बड़न की जरूरत है नहीं, मेरे भाई गेला आइए, ठीक है? वो भाई क्यों ना खंदाया? मन्ने के बेरा क्यों ना आया वो? छुट्टियां ना लेंता वो। घरां जाके उन्हें खंदाओगे के? घरां बैठे सै, छुट्टी ना मिली उसने। अच्छा, फिर मैं किसकी गेल जाऊंगी अब? मन्ने ना बेरा, चाहे किसकी गेल आइए। आए बता, देवर तो बाइक ने भजा ले गया, मन्ने लेके भी ना गया। न्यू बता, इसा देवर भी होया करे। जे छो उठ रहा था अपनी बहू के नाम का, घरां कह सुन लेता किमे अपनी माँ ते, हैं, आड़े कहनी सुननी जरूरी थी के? इब न्यू बता मैं कित जाऊंगी, मन्ने तो राह का भी ना बेरा, कित से आणा जाणा है। पर बेबे भागी ना, अर तो सासरे तो जाऊंगी, किसे तो बुझू तुझूंगी, कोई तो किमे ना किमे बतावेगा। आए बता, पहली बार आई थी और के बरन माटी होई सै। इसा ब्याह होया करे के, मैं तो अपने घर आई ठीक थी, इसे परते तो राम बचावे। ताई काकी, न्यू भी ना बेरा मन्ने तो। ए, वो तो ठीक सै बेटी, बस जिंदी रह, जिंदी रह। न्यू क्यूकर दुखी हो रही सै, किसका सै तू? ए, दोपहरिया में एकली ए। के बताऊं ताई, कसूती बरन माटी होगी मेरी तै। आए फिर न्यू क्यूकर, कोई लेण ना गया के स्कूटर खराब हो गया, के रासा होया? इन्हें के बताऊं? आए मुंह फेर के क्यां तै खड़ी होगी? चल बेटी भीतर चल दे, मेरा घर यो रहा, चाह पानी पी लिए। ना भीतर तक कोना चालती ताई, बस मन्ने तो मेरे घरां पहुंचा दो क्यूकर। तेरे घरां पहुंचा दे? हाँ। राह चुंदा लाग रहा है के तेरे? वो के होया करे? राह भूल गई के बेटी? हाँ, राह भूल गई मैं। फिर? वो मेरा देवर लेके आवे था। अच्छा। अर तै मेरा देवर उतर गया। अर तै मखा ले थोड़ी आगे सी चाल, देवर तै शर्माया तो करे, पहली बार आऊं थी। फिर वो क्यां तै उतर गया? वो पानी पूनी पीण लाग गया था। अर फिर फोन फान आ गया, मैं थोड़ी सी आगे न चाल पड़ी। वो पाछे न रह गया। हाँ, और वो फिर बेरा नी क्यूकर के हो गया, गलती ते मेरी ए थी ताई। ए बेटी, गलती तेरी के उसकी भी थी। अक जो नदान ने न्यू छोड़ के आ गया, घरां छोड़ के जिब यार दोस्तां में चला जाता। उसका फोन फान आ गया, फिर मैं शर्माऊं थी, मैं आगे न चाल पड़ी। तू बता किसका सै तू, ले मैं छोड़ के आऊंगी। इस गाम में जाना के घुमाने में? मन्ने तो नाम भी ना याद, मेरी माँ ने एक दो बार बताया था, पर ध्यान सा कोना ताई मेरे तो। तेरे सासरे का नाम तो याद होगा, आवली की, घुमाने की, किसकी सै? गाम तो यो ए सै, घुमाना। हाँ, घुमाना ही गाम तो यो ए सै। अच्छा बेटी, फिर किसका जाना सै? मन्ने न्यू तो कोनी बेरा ना। आ बेटी, फिर न्यू मैं किसका छोड़ के आऊं लाडो? के मैं तो छोटे का बड्डे का कोई नाम पता ही होगा। यो पाछले साल ब्याह होया था, जाड्या सी में होया था, 24 तारीख ने। आए, जाड्या में तो कईयां के होया था। बेटी, कै भाई सै, कै तेरे सुसरियार सै? सुसरियार भी दोए भाई सै। अच्छा। अर वे भी दोए भाई सै। अर उनका दोनों भाइयां का ना इकट्ठा ब्याह होया था, एक ए बकरा था। बस बेटी, बस समझ गई मैं। उसकै होगी दलबीरे कै, सूरज कै। उसने कुछ और एक कहा करे। सूरज, ये दो ए भाई सैं। हाँ, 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 ये है, ये है। हाँ। आजा तो बेटी, छोड़ के आऊंगी, चाय पाणी पीती हो तो दो फरी, दो फरी लो। ए ताई, मन्ने घरां ए छोड़ दे, मैं तो किते ना जाती, घणी दुखी हो रही हूँ, इतनी दूर ते चाली आई सूं, किते घर गुर भी ना था। अर आदमियां ने के रोकूं, बाइकां पे जात्यां ने, न्यू बता। किसे का कोई भरोसा नहीं आजकल, न्यू कहेंगे, फेट जा। खूगी थी, अर फिर किसे ते के बोलूं? दुखी हो रही है, एक बैग तो ए ना, ना, ए ताई, चाल, तेरी भी के उम्र सै? कोई ना बेटी, उम्र ने के, मैं खाई कमाई सूं। ए ताई, बस। चल, हमारे वो। न्यू एक बार घर देख लूं, फिर तो याद हो जाएगा। पहली बार आई हूँ ना ताई, जाती न्यू हांडूं सूं मैं। बेटी, राह में कती नहीं छोड़ के आऊं, कती से तेरी सासू तो चौंक के आऊंगी। ए ताई, तू बहुत उसका तो बैठना उठना सै। बहुत काम ले ताई, तू ते कती घणा साथ दिया तन्ने मेरा, ना तो मैं कित जाऊं ए ताई, न्यू बता। ना बेटी, न्यू क्यूकर जाण दूं, माणस माणस की दवाई हो सै, इब तन्ने बता दी तो मैं छोड़ आऊंगी। ना ताई, ठीक कह सै। हाँ, चल बेटी, सै तो दूर है। कोई बात ना ताई, इतनी दूर तो आगी, थोड़ा और दूर चाल पड़ूंगी, बस मैं पहुंच जाऊं ताई। उन कम्मे ने के आई बता, राह में छोड़ आया, वो सै माड़ा हठीला सा बेटी छोटा। और तू बड्डी सै छोटी? मैं तो है ना बड्डी सूं। अच्छा, हाँ, मखा बड्डा छोरा तो सूधा है उनका, छोटा सा माड़ा तेज सा। हाँ। ओहो, तू आ गया? आ गया, अपना बनाऊंगा साहब। क्या था है? क्यों क्या था ना? तू? तड़के ट्यूबवेल चलाण लगा, के टाइम हो रहा है, देखिए। हैं? वो छोरा खेत में था ना, खंदा देता, रोटी ले जाता तेरी। किते खेत में कित जा रहा हो? खेत में कोन्या। तेरे तो बता के ना गया, कित जा रहा हो? मन्ने नहीं बता के गया। कित जा रहा, तड़के का घर तै लिकड़ रहा सै। ठा के बाइक, मेरे लेखे तो खेत में गया सै। मन्ने हाँ, ये छोरे ने भी ले माड़ी सी और घाल दे तू। बराबर का हो रहा सै, काम लेण का हो रहा सै खूब। बूढ़ा आदमी दो दो जगह ट्यूबवेल चला रहा खेत में। हैं, शर्म नहीं आती उसने? बताऊं, बड्डे आदमी को ऐसे सारी लागे, इब लाग ना मान रहा, वो गरम मन्ना और रोटी खा ले ले। ला तो दे। ओहो, दे बालक आगे। हैं? संभाल बेबे अपनी ने। आई। तन्ने न्यू क्यूकर फेटी बेबे? आई, मैं तो बाहर नहीं ना निकलूं थी। अर बेबे तो गोंधळ सी गई थी, मन्ने न्यू बूझ लिया कि तू ठीक है। हाँ। तन्ने बिना मेरा ठीक है तू मैं। इन्हें तो फिर अता पता सा नहीं बताई तो भाई से। पता नहीं कितने सुबह गए गए थे। और दीदी, वो छोरा भी सही ममता लाड़ी सा लग गया। निकी को फोन पर लग जाया करे, के जा शर्माती, आज ये हो लिया, कोई मर्द माणस से, क्या अच्छी लागूंगी? हाँ, सही बात है दीदी। वो भी क्या पूरा लाड़ी से, थोड़ा हजार रुपया करो उसने। आए, के बताऊं, देखियो, इसका बाप तड़के का ट्यूबवेल चला रहा था, और मन्ने के बेरा यो बालकां ने लेण चल्या गया, बता के तो बिना गाड़ी भी, कोई बात ना। अच्छा। हाँ। ये पाछे न रह गया है। हाँ, पाछे आया भी ना सर। हाँ, आजा बेटी, क्यों खड़ी, आजा। गुरु सेवा करो, लद्दो बद्दो भाई भतीजे बने रहे, तेरा परिवार बना रहे बेटी, नमन हो मेरा पोता हो। सब। राम राम बेटी। ले बेटी भीतर जा। ओहो, वो कित खेत में जा, अर देव के बेरा कित रह गया डरता। बालकां ने लेण जा रहा था। आण दे, अर आण दे उसने। वा घालण जोगी हो रही सै, उनकी माँ ने चोखा लिहाज राख दी गई ओड़ की। हाँ, एक बात बता ने। हम कहेंगे उसकी सासू ने जब खंदाओगी वा, और घालण, तेरे वाली बात से घालण जोगी नहीं हो रही वो है। कोई ना री बालक सही बता है, पर आजकल के बालक बूझ देता है इतना, अपनी मर्जी करण की सोचता है। कोई बात ना, कलेश ना करिए। ना, मैं इतना कलेश, बालक ते रोला करना बढ़िया बात के करण करो इतना कलेश? हाँ। एक थोड़ा समझाना तो पड़ेगा बेटा, मेरे तो कम बूझते ले पापा, मैं बालकां ले आऊं हूँ। हैं? हाँ, या तो सही, मेरे ते भी बूझ है, तेरे ते भी बूझ है। कुछ न कुछ तो बढ़िया सलाह दूं इस तो मैं। सोलह आने की बात से। ठीक से कर ले काम अपना, मारे खा के जाओ, जाओ। चा पानी पीऊं सूं। ए बेटी, ले पाणी पी। हाँ माँ। खोल ले उरली नै, तेरा सुसरा तो बाहर सै बेटी, गर्मी सै। ए माँ, मेरी माँ न्यू कह थी अक अपनी सासू के आगे भी करिए। बेटी, आजाद हो ना, जिब कर लिए, ठीक सै। Our new आपस में हम बतलावांगे तो न्यू नी करना। ठीक सै माँ। हाँ, तेरे सुसरे तै करना ऐसा सारी हाण। अर वो तेरा देवर सै। हाँ, मैं तो देवर तै भी करूंगी, बे तो शर्म आवे ना माँ। ना बेटी। अच्छा। खोल दिए इस तै। ए माँ। ठीक सै। अर कदे तू एकली हो जिब भी आजाद तै काढ़े ना बेटी, मैं हूँ ना, जब दोनों हो, जब काढ़ लिए। ठीक सै माँ। यो कान कादा राख लेगी मेरी बेटी, मैं तो चौड़ी हो जांगी। न्यू कहूँ सूं। बात मानूंगी माँ। यो सूरज चाणचक गया, तेरी माँ नै तो न्यू मानी होगी, दे बताई भी कोन्या, ठीक भी ना धर के गए, अर चाणचक आण के बैठ गया। माँ, मन्नै कोनी बेरा, मेरी माँ न्यू बोली, अक ना छोटी ते बखंदाई नी जावे, अर तो तू चली जाइए, तू फेर भी बड्डी सै, अर इबे वा घणी छोटी, एक दो साल और आड़े रह। या तो बात सही बेटी, वा तो इबे बालक सै, एक साल तक कम तै कम छोड़ांगे बेटी उन्हें। देवर जी नै या बात भूंडी लागी, राह में ना मन्नै सुणाण लाग गया देवर। हाँ। न्यू बोले, अक तू बता, मैं देवर कहण लागी, न्यू कह देवर क्यों कह? मका मैं तो बड्डी सूं, छोटी कोनी। तू कह तो माँ जब छो उठ गया, अर ना बाइक के पाछे भी भाजी मैं ते, मका मन्नै तो आड़े किमे भी ना बेरा, कती न्यू भजा ले गया माँ। हाँ, आण दे बेटी, उन्हें मैं समारूंगी, धमकाऊंगी बावला। इसी दूर रुक गया उड़े तो किमे भी ना दिखा, घर भी ना थे। फेर बेटी, तन्नै राह क्यूकर पा गया? बस मैं तो वो रोड सीधा है लिकड़ा था, मैं तो सीधी चाल पड़ी। हैं। माँ की तो कुछ ना, एक गाम में तो मका बड़गी, तो हूँ तगी। वो तो न्यू बोला, देवर जी तै उल्टी चली जा। ये चोखा भागवान मिलगी बेटी तन्नै, अर ना तो तन्नै तो घर पाणा भी मुश्किल हो जाए। हाँ, मन्नै ना पावे माँ कती भी। चलो बेटी, आंध्यां की माखी राह में उड़ावे, अर काली ना मानै, पी ले पाणी, मैं चा बणाऊं सूं। ना माँ जी, आप दुखी ना होवे, दुखी ना होवे। बेटा, मेरा के दुखी होणा सै? कर ले बेटी। मैं के करूँ, काम करूँ, काम। कर लिए बेटी, इब के वो सै लत्ते वत्ते बदल के। हाँ। अर कर लिए एक आधा, गर्मी सै, आराम तै लोट दो घड़ी। ठीक है, मैं लत्ते बदल लूँ पहले तो। हाँ, नहा के बदल ले बेटी, गर्मी घणी सै। हाँ माँ, घणी गर्मी है, दुखी सी हो रही। हाँ, नए लत्त्यां में बेटी दुखी सी हो जा। मैं नहा के बदल लूँ माँ। हाँ बेटी। फिर मैं काम करवा दूंगी गेल लाग के माँ। ठीक सै बेटी। हे भगवान, जिसी मेरी बेटी ईब सै ना, सारी उम्र इसी रही रह। देख, आंते काम की लागी। हे परमात्मा, दिए जिंदगी, दिए सद्बुद्धि मेरे बालकां नै, दे मेरे बेटे बावले नै। बाबू बूझा ना, माँ बूझी ना, जाके टिक गया, कर दी चौधरण की भीड़ी धरती। चलो, वे तो समझदार थी, खाली ना खंदाया की इज्जत राख दी, अर ना तो न्यू कुण खंदावै चाणचक। खून खा लिया बालकां नै भी। यो छोरा भी इसे बावले बावले काम कर दे सै। आ जा निकम्मे तू। अरे। हाँ। तन्नै शर्म आई बेटा? तू बिना बुझे लेण चला गया बालकां नै, अर फेर कित रह गया था तू? कौन लेण चला गया बालकां नै? तू। मैं कोड़े चला गया? इसे मारूंगी। लेण चला गया मैं। अपने भाई के बालकां नै ले आया तू, हैं? कोड़े लिया मैं? मैं तो इब आया हूँ, मैं तो फरमाने जा रहा था। नून मिर्च का सोटा दिखे सै, इतने मार दूंगी, सच बोल देगा तू। तेरी भाभी नहीं लिया तू? लिया था। फिर? फिर के? राही में छोड़ दे रे। फिर उनके घर के वो नहीं करी, मैं अपनी ने लेने गया था। अपनी ने लेण गया था। और तेरी गैल कान ते खंदा दे, तू म्हारे तै गया था। और पहले ठीक रह्या कर बावले बेटा, ल्याण का न्यू चाणचक। अरे इब तो वा घालण की हो रही सै, के हो गया, हमने तो ब्याह दिया, और उनके घर क्यां ने भी म्हारी मान के ब्याह दी। बेटा, इब तो वा बालक सै। लिया, चला गया चाणचक। बालक रही रहेगी वा। बालक एक बात ब्याह होते मन्ने। अच्छा, क्यों ब्याह होते तने? इतना बोलेगा तू? दिखा है, तेरे नसां में दे देंगे मोगरा। मन्ने दिखा है। समझ में नहीं आवे, कितने मार दूंगी तेरे पाछे पर, छेत दूंगी तने। पागल सा। के माथा मारूं, न्यूं तो वो बडंगड़ा बाट देखे खेतां में टिकड़ियां की, अर यो अपणे जा रहा सै सैलाना में बूरा खाण। मैं ना लाऊं, क्यां काम का हाथ? किसा ना लावे तू? वो ना लाऊं। क्यों? देख। इसकी क्या बात हुई? तेरी भाभी आ रही है ना? हाँ, मेरी भाभी आ रही, वा कर लेगी, मैं ना लाऊं, क्यां काम का? बेटा, न्यू जद ना लाया करते। हाँ। के कहेगी बेचारी, यार तेरा भाई ना और ना, तेरी गैल्यां घाल दियो शान मानी। हाँ, जब घाल दी तो फिर भी यार, रोटी क्या चाहिए? कर लेगी काम है, मन्ने मत कहियो। अरे तू तो बढ़ा रही है। ए भाई, मेरे बस की बात कोन्या, मैं कर आऊंगी, ले मैं कर आऊंगी न्यार। पड़ गया। ये क्यों उठ गई? बेल यूं जब उठी है, बेलन दे बेबे। अरे माँ। हाँ बेटा। तू क्यों करे है? देख रे, तड़के ध्यान ना दिया, ये काकर सै। हाँ बेटा, न्यार करूँ सूं मैं। फिर तू क्यों करे न्यार? और कौन करेगा? क्या करेगी? आने चल, बैठ जा। अरे, तेरी भाभी करेगी? नहीं, नहीं। क्यों? और अंडा बैठाण की बेटा, देखी, दो चार दिन तक नई नवेली सै, माफ कर लूंगी, तू रहण दे जबे। जाने वो ठीक नई नवेली हो रही है, सारा काम अपने घरां भी कर रही होगी, ठीक? बेटा, कर करा रही, कुछ नहीं करा रही, निदान सै। अरे, अभी रे। अरे। कम्मा करने की जरूरत ना, वा ए करेगी। छोड़ दे। सुणे के? भाभी री। हाँ, के बात होगी? ए बेटी, ले, न्यार करना हो सै तने? हैं? न्यार करना हो तने? ए माँ, मेरी माँ ने तो कराया कोनी कदे, आपे करया करती एक डांगर। ले, यो जोत हटाना तो होगा। यो भी हटाया कोन्या। म्हारे सर ने फोड़ेगी और। के करण आई सै यार, ना तो मेरा भाई। अरे घर के न्यू नहीं सोचनी चाहिए थी, हैं? फिर सीख लूंगी मैं, के नाटूं। फिर सीखेगी, पकड़ेगी, करूँ ले, बताना है, ले। अरे, इतनी जिद नहीं अच्छी होती। ठीक है, अचार घालना है क्या हमने? यार, ना तो मेरा भाई, और ना या काम करे, ना काम सीखे। ठीक है? अरे, तेरी गैल्यां यार कहीं ना तो गलती कर दी, हैं? माने सारा सब कमावा है, नो, जब जानबूझ बावली बन रही। चोखा भाई सारा ये करवाइए। ए माँ, लड़ा मना, कोई ना, मैं कर लूंगी। एक भी काम का हाथ मत लाइए माँ, ठीक है? अरे, काम का हाथ लावे। ये भी देर हो रहा है, थोड़ा और वो कर, और ना कर दे। चून मारना है। जा बेटी, चून लिया, जा लिया, मैं बता दूंगी, तू कर लिए। चून का इसने के बेरा, चून तो मैं ल्या दूंगा। जा, तू लिया। इसमें तो कौन है माँ? ए बेटी, वो ले आओगा। ए बेटी। हाँ माँ। वा खबेरा की सै ना। हाँ माँ। और उसने थोड़ा पानी रला कर तूड़े में गेर कर, कर दिए न्यू न्यू। ठीक सै माँ, मैं कर दूंगी माँ। ठीक सै? हाँ। ए बेटी, के राड़ का बजाना, वाही बात सै, तेरा भी जी ना लगेगा कलेश में। ना माँ, के जी कोई ना, काम में तो करना माँ। सही बात सै बेटी। दो बे करूंगी फिर आ जागा। देवर भी बेरा नी छो में रह सै माँ सारे दिन, इसा मैंने के कर दिया? मैंने तो कदे कुछ कही सुनी भी कोना इसका माँ। न्यू होगी, अब तू किसी आई, इसकी बहू क्यों ना आई? ले यो लिया चून तै। नीमा मिला दे तूड़े में। ए बेटी, थोड़ा थोड़ा बासी सना ये मिला दे। देख ना के छेचर कर रही है अभी टेंग। हैं? किस्मत है, इसमें करया है। ये हो रही थी देवर, मैंने जाती घाल दी, फिर इन्ने उड़े टेक दूंगी मैं। या क्या होई कोन्या? फिर इन्ने उड़े टेक दूंगी ना, उड़े तो ठा के लाई थी मैं। इसमें म्हारा नाम है। देख रे, कान ते मंड गे बेटा, क्लेश ना मचा कर। हाँ, तू जाके लोट जा, मैं सिखा दूंगा। अरे बस की ना सिखानी। आए, ए बेबे, इतनी मुंडी दुखी होगी, पां भी रपटण लाग गए। बेबे, क्यों माँ ने तो कदे काम ना करवाया, हैं? बालक सै, बालक सै बेटी, मैं ही कर लूंगी एक डांगर सै, तम बस अपना घर घर का कर लिया करो बाहण मिलजुल के। अरे बे, एकदम दाब सी पड़गी, हार सी जाऊं हूँ, पर दो घड़ी वा बात आराम कर लूंगी ना, फिर शाम का टाइम हो जाएगा काम करण का। थोड़ी घणी लोट जाऊं बेबे। हाय। के ताला कर रही है? देवर। वो तगाजा लग गया वो लोटण का। देवर, काम कुम करके ही आई थी मैं। काम कुम करके आई थी, वो चून खत्म हो रहा है डांगरा का। ठीक है, वो पिछले लाइट आ रही है। देवर, मन्ने आता कोन्या। चला के ने पंखा रे, आड़े लोट गया आके। देवर, पंखा ते चला दे, गर्मी हो रही सै। कुछ ना चलाना, चल खड़ी हो ले। देवर, मन्ने आता कोनी, माँ सामने पीसेगी ना, माँ पे सीख लूंगी मैं। इसमें सीखण का के सै? क्यूकर चालेगी वा अर क्यूकर दाब मैं ला दूंगा, अपना संभाल लिए। देवर, दो घड़ी लोट जाऊं है। और दाब भी एक दो दिन बार लाऊंगा, बार बार ना लाऊं। तन्ने करना है और कोई ना करे आड़े काम है। ते देवर, मैं के नाटू सूं, मैं बता कहण लाग रही, देवर कर दूंगी, मैं के नाटी। नाटती ना तो फिर करती भी कोनी। क्यों देवर? कहते खड़ी होना चाहिए तने। देवर। पैर में चप्पल होनी चाहिए तेरे, कहते बैठी आड़े। देवर, तू क्यों दुखी कर रहा मन्ने? न्यू बता दे। तुम कर रहे हो, मैं ना कर रहा। हाय, हमने के दुखी कर दिया, न्यू बता मन्ने। देवर, मन्ने आए पाछे तेरे तै कुछ कही, ज्यूकर तू छो में बोले, क्यूकर ए बोले, मैं तो हाँ मां राखूं, मन्ने तो किमे कही भी कोन्या। क्यों, थारे घर के दुखी ना कर रहे? के कर दिया घर क्यां ने? हैं? तू भेज दी मेरी गेल्यां, किसने लेण गया था मैं? मन्ने के बेरा देवर किसने लेण गया था, मेरी माँ बोली तू तैयार हो ले, मैं तैयार होकर आगी देवर, न्यू बता। आगी। अरे मेरा भाई बैठा है। मन्ने के बेरा देवर बैठा के ना, मैंने तो लेण गया, मेरी माँ ने तैयार करके खंदा दी देवर। ना भेजी छोटी आली। देवर, वा घणी छोटी थी, मेरी माँ ने बोली बेटी वा घणी छोटी सै और तू चली जा। बात बताइए, छोटी थी, ब्याह क्यों करो थे? देवर, दो बाहणां के न्यू सोचे एक घर में कर देवां। एक घर में कर दे, एक घर में कर दिया तो फिर भी लेणी कोन्या वा। तो देवर, बड्डी हो जाएगी एक दो साल में, थोड़ी सी समझ। इतनी छोटी ना रह रही, ठीक है, आण की हो रही है। ठीक सै, ठीक सै देवर, तू ना 18 साल की हो ली। ठीक सै देवर, इतने सवाल जवाब मत करे। अगली में मैं फेटण जाऊंगी ना घरां, जब उन्ने अपनी गेल ले आऊंगी, माँ ने कह दूंगी मैं। ना लेइए। ना देवर, ना देवर, उन्ने तो कत्ती ले आऊंगी मैं, मन्ने बेरा चाल लिया, उन्ने कत्ती गेल ले आऊंगी। इब के ना कत्ती नहीं छोड़ूं। पैणी मुंह में कनी काढ दूं ना तने। इब न्यू बता के, अच्छा देवर, मैं तेरी बात मान ली, ल्या दूंगी। काढ दूंगा कती, एक का एक काम सिखा दूंगा। देवर, काम तै ना डरती मैं, पर राजी बोल लिया कर, काम तै चाहे 10 और करवा ले, सीखे पाछे तै घाट ना घालूं, मैं सारे काम कर दूंगी घर के। पर एक न्यू छो में बोले जब न्यू दुख आवे सै घर में, ठीक, अपना घर छोड़ के आई सूं मैं। तेरा आया है। अब जो मैं उड़े था फिर मन्ने बेरा लग गया कि तू भेज दी। ठीक सै देवर। बेरा कितने और मान लेके गया था मैं। ठीक सै देवर, ठीक सै। इब कह दी ना, इब न्यू बता कुछ काम है तो वो कर दो, अगली बार अपनी बेबे ने अपनी गेल्या ले आऊंगी मैं। उड़ै कती नहीं छोड़ूं। काम तो मैं सारे कर लूंगा, पर भाभी देख बात कर लीजिए अपने घर। हाँ देवर, हाँ देवर, कती कर लूंगी, इब कहन जाऊंगी ना, जाती है पहले मैं या बात करूंगी, ठीक है, दूसरी बात नहीं करूँ कती भी। जाती है बात बताऊंगी, कहूंगी। मन्ना कदे भूल जा। देवर, या बात भूलण की सै, तू भूलण देगा? जब आंखां में आ जा है, बता, भूल भी नहीं सकती, चाह के भी ना भूली जा या तो बात। हाँ, देख लिए बर्बादी। पर देवर, तन्ने घणी दुखी कर दी, मैं सही बताऊं, कती चैन की सांस नहीं लेण देता। कोई ना, कर ले, आराम कर ले। ना कर दूंगी काम, कदे फिर न्यू कहवे ना, कही थी फिर भी ना उठी। और सुन, मेरा भाई तो ना अगले हफ्ते आओगा। अच्छा, अच्छा। ठीक सै देवर, ठीक सै। हाँ, वही थी बात मेरी। अच्छा। वो पर STD पे आया था फोन। अच्छा, ठीक सै देवर। ठीक है भाभी, कर ले आराम, काम कुम की कोई बात ना, मैं कर लूंगा। और सुने, लिया होगी तो तन्ने भी सुख हो जाएगा काम का। हाँ, न्यू तो है देवर। ना, मेरे तै छोटी है। दो जनी काम करेंगी। मेरे तै छोटी है। मैं काम कर लूंगा और के मैं वहाँ काम कर लेगी। तन्ने तो काम करण की जरूरत भी ना पड़े। तम तो चाहे काम दो कर लियो, बस तम राजी बोले जाइयो, मैं उसे में राजी सूं, ठीक सै ना? मैं उसतै बड्डी सूं, इतनी दाब ना गेरूं उस पर काम की। ठीक है तो बात। ठीक सै देवर। कर लेना। ठीक सै देवर, बहुत बहुत धन्यवाद तेरा, जो आराम की कह दी ना, तू तो इतना पाछा पड़ रहा था, कती बहुते घणा। बेबे अपणी बाहण तै ल्याणी पड़ेगी ना, यो तो कती मन्ने जीण नी देवे। इन्ने तो कती पाणी भी मेरे गिटवा तले जाण नी दिया, इतना जीणा हराम कर दिया। हे भगवान, कसूती दुखी होगी। ले इब आराम कर ल्यूं, फेर काम करूंगी चोखा। देवर राजी तै बोल्या। राम राम, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां नै। हमने जो नाटक बनाया, एक कॉमेडी है भाई। जिस तरह पहले हैं, दो भाणां नै कट्ठी ब्याह करते थे, कितनी छोटी होती, पर वो साथ में ब्याह दिया करते। जिस तरह मैं थी, पांचवीं में ब्याह दी थी, वे 5 साल पाछै आई थी। पांचवीं में ब्याह दी थी। पांचवीं में ब्याह दी थी भाई। तेरा पापा के था? आठवीं में तेरा पापा था। कै साल पाछै आई पांचवीं में? 5 साल पाछै आई। 10वीं करके आई मैं। अच्छा। अर तै उसे तरह भाई छोटी ब्याह दी थी, वा तो होई नी थी, पर भाई रिश्तेदार बहुत बढ़िया मिले, जो इज्जत सी राख दी भाई, ठीक है, छोटा आ गया, कोई बात ना, बड्डी खंदा जा, रीता ना खंदावे। अर तै भाई देवर नै इतना नादान बुद्धि करी भाई, वो अपनी जो है दुखी नी करनी चाहिए थी भाभी सरी, प्यार तै रहना चाहिए था। हैं, वो नादान बुद्धि में भाई जज्बाजी लागे जावे हैं, इस तरह नहीं करना चाहिए, प्यार प्रेम तै रहना चाहिए। और भाई इब तो कोई भी ना ब्याहता इतने, इब तो सब स्याणे करके ब्याह, कौन इतने दिन छोड़े है। पर ये पहले की बात है। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करके बताइए कैसा लगा। राम राम।